बनावे वाला केहू दुनिया के रीते बुझे ना बुझे कैसन दुनिया बनोले बनावे वाला कैसन दुनिया बनोले बनावे वाला राह दूगो बनोले सभे खोतीरा राह दूगो बनोले सभे खोतीरा एगो आवे वाला एगो जाए वाला गलती गलती है सही सही है ए भैया नीमन कबो नीमन है आ बाउर कबो बाउर है यह लोगवा के दिमाग में नहीं रह कि हम का करतनी एकर फल लागे में का मिली आई बुझल जाए कि पांडव लोग के जब वैभव इंद्रप्रस्थ के दुर्योधन देखलस देखला चैन ना बेचैन केहू हस्तिनापुर में लौट के आई गई सकरी मामा के लगे कहस कि मामा श्री पांडव लोग हस्तिनापुर से इंद्रप्रस्थ में बुला के बड़ा हमरा के बेइज्जत कर दिहल कहले सकरी मामा की चाहत का बड़ा कहलस कि यह चाहत नहीं जेंगन होखे ओंगन पांडव से अपनी बदला ले ली कहले सकरी मामा की उपाय एके गो बा अगर केहू के विनाश करे के होके तो ओकरा के दूगो काम सिखा दी जुआ या शराब ए भैया जेंग अनोखे ओंगन पांडव लोग के इंद्रप्रस्थ हस्तिनापुर में बुलावा जुआ खातिर ललकारा देवी के हमरा वरदान बा हम जुआ में हरा दे राजपाट तारा मिल जाई बदला भी छुप जाई बात ही जब जचल दुर्योधन एगो पाती लिखलस आ पाती लिख के थावन से भेजलस इंद्रप्रस्थ में ओई पर साइन करौलस अपना अनहर बाप धृतराष्ट्र जब साइन कर धले तो पाती भेजलस धर्मराज युधिष्ठिर के लगे जब युधिष्ठिर पाती के पढ़ल मन में विचार कैले कि भाई चाचा जी हमरा के बोलौले बानी ए भैया पांचों भाई पांडव साथ में द्रौपदी चल दिहलो इंद्रप्रस्थ हस्तिनापुर में लेकिन कौन ऐसा घटना जब घटे के होला भैया 24 घंटा पहले ओकर आगमन सूचना रुआ मिले लगेला लेकिन यह रुआ हमरा पता ना रहेला आगे का होखे लबा आते हुए धर्मराज को अनेकों अपशकुन होते थे कहीं कहीं सियार भी बोलते कुत्ता तक भी रोते थे हरा कर धर्मराज के बायां आंख फड़कता था और हरा कर आंख से आंसू भी छलकता था पांचों भाई पांडव एक तनिको विचार नहीं कर करा धर्मराज सोचता कि चाचा जी बोलो बानी पांचों भाई पांडव साथ में द्रौपदी आके हस्तिनापुर में पहुंचले द्रौपदी चल गई महल में पांचों भाई पांडव राज दरबार में
दुर्योधन जब देखलस कहलस कि आवे आवे धर्मराज, जिसके लिए था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, ओ समय आ गया है, जुआ में तुझको हराना पड़ेगा, जुआ है तुझको खिलाना पड़ेगा। देखिए सब लोग दिखला जानतो बा, अधिकतर मीठा फल पर लोग ढेपा मारेला, जौन खट होला ना ओई पर ढेपा केहू ना चलावेला भैया। ढेपो जियान होया मो आई तो जियाने हो। यही से कहला धर्मराज की दुर्योधन चाचा जी कहाँ बनी? काला दुर्योधन की चाचा जी तार मंदिर में पूजा करतनी आवे तो हमनी के तले मन साइन कही जाए आ तले पूजा के तार चाचा जी चली आए। काला धर्मराज की कौन मन मनोरंजन कही जाए अतः यह जुआ खेला जाए। धर्मराज कहले कि ना ना जुआ से इंसान के पतन होला, इंसान के जुआ ना खेले के चाहिए। लेकिन मामा सपनी वही जा बैठल कहले बबुआ धर्मराज अरे अब तू राजा हो गई, आ राजा के कुछ काम हो मन मनसायन करे, कुछ धूम्रपान भी करे, चले जुआ खेलो तले तार चाचा जी चली आए। ए भैया मामा के कहला में धर्मराज युधिष्ठिर जुआ पर बैठ गईले, आ ओने से देखी सकनी मामा खिलावे लगले। अरे खिलावे लगले हो राम, खिलावे लगले, अरे खिलावे लगले हो राम, खिलावे लगले, हम मधुखावा के जुआवा खिलावे लगले। आ खिलावे लगले हो राम, खिलावे लगले, हम मधुखावा के जुआवा खिलावे लगले। अरे पहला ही दाव पर राजपाट जीतले, अरे पहला ही दाव पर राजपाट जीतले। अरे धर्मराज के हरावे लगले, धर्मराज के हरावे लगले, मामा दुखावा के जुआवा खेला, मामा दुखावा के जुआवा खेलावे लगले, मामा दुखावा के। ए भैया धर्मराज युधिष्ठिर पहल के दाव पर अपन इंद्रप्रस्थ के राज रखले हार गईले। हाथी सार घोड़ा घुड़सार सब कुछ हारत चल गईले। काला दुर्योधन की धर्मराज 5 भाई बारा, एक भाई के जुआ में रखा, अगर तहर पासा पलट जाई तो राजपाट जौन हमने जीतले बानी तो हमने लौटा दे। ए भैया राज के लालच में पड़ के धर्मराज युधिष्ठिर सबसे छोट रहले सहदेव सहदेव के रखले हार गईले, नकुल के रखले हार गईले, अर्जुन के रखले हार गईले, भीम के रखले हार गईले। आज जब चारों भाई के हार गईले बस अपनों के जुआ में रख डाले, अपनों के हार गईले। काला दुर्योधन की धर्मराज एक संपत्ति और तार लगे बा, अगर वो संपत्ति के दाव पर लगई बा पासा पलट जाई, 5 भाई सहित धार हम राजपाट लौटा दे। काले धर्मराज की अब हम लगे बाकी एक काम, काला दुर्योधन की द्रौपदी अगर द्रौपदी के जुआ पर रखता रहो आ पासा तो हर पलट जाई तो राजपाट सहित हमनी तारा 5 भाई के लौटा दे। ए भैया राज के लालच में पड़ के धर्मराज युधिष्ठिर द्रौपदी के रखले दाव पर, द्रौपदियों के हार गईले। जब द्रौपदी के हरले माथ नीचे हो गई, हो आरे जुआ के नहाला
जानी मामा जी के बतिया हो मानी आहे विधना राजपाट सगरिया रागनिए आहे विधना राजपाट सगरिया रागनिए पांचों भैया के नारी द्रौपदी जी सुख हमारी पांचों भैया के नारी विधना उनहु के छूटल सिंहासन लेकिन उहे जुआ जे जीतेला ओकरा कितना खुशी होला और उहे जुआ जे हार जाला ओकरा कितना दुख होला। अरे दुर्योधन जीतल बा तुरंते कर्ण के लइका विकर्ण के बुलौलस कहलस कि विकर्ण चलियो महल में राय से द्रौपदी अगर आवस राय से बुला ली आ ना राय से आवस बरियारी पकड़ के ले जाए कामबा भैया चल रहा विकराल जाके कलश की द्रौपदी कहाँ बालू जल्दी आवा तहरा राज दरबार में छलक बा। द्रौपदी जब विकराल के बोली सुनली कोठा पर हली उतर कैली कहली कि विकराल जब ना राज दरबार में हमारे 5 गो पति मौजूद बने ओइजा हमार बुलाहट अरे झटपट भागू ना तो पहले सुनाई के झटपट भागू ना तो पहले सुनाई के कहते हूँ बोला तारे बात ऐसा नहीं के कहते हूँ बोला तारे बात ऐसा नहीं के कहू खला बल 5 भाई के बोलाई के कहू खला खला बोला 5 भाई के बोलाई के सभारावादी हम खाल खिंचवाई के बाबा सभारावादी हम खाल खिंचवाई के कोहले हाकिम जादव सभा में गाई के कोहले हाकिम जादव सभा में गाई के कहते हूँ बोला तारे बात ऐसा नहीं के बाबा कहते हूँ बोला तारे बात ऐसा नहीं के जाओ ना राज दरबार में हमारे 5 गो पति मौजूद बने आ वो दरबार में हमार बुलाहट अब एक खबर देखे 5 पति के बुला के तो जिंदा हम खाल चमड़ा उतरवा दे हसल विकरण कलश के द्रौपदी
पांच पति की मेरा का दुर्दशा हो रहल बा, ई तहरा का मालूम बा? कहली कि हमरा पति लोग के का हो रहल बा? त कहलस कि सकल संपत्ति के सहिता जीते तुम्हें नरेश, बोला रहे दरबार में त मोर दोष के आलेश। सकल संपत्ति के हार के धर्मराज युधिष्ठिर, पांचों भाई अपनों के हार के जुआ में तोहरों के हार चुकल बने। कहली कि विकर्ण एक बात बताओ, धर्मराज युधिष्ठिर पहले अपना के हार के तब हमरा के हार बढ़े कि हमरा के हार के तब अपना के हार बढ़े? कहलस विकर्ण की द्रौपदी, धर्मराज पहले अपना के हारिए के तब तरह के हार बढ़े। कहली द्रौपदी की रे नीच, जे खुद अपना के हार गई, दूसरा के दास हो गई, तेगो दास के कहा हैसियत रह गई कि एगो रानी के हार जा? पहले धर्मराज हमरा के हार के अपना के हार रहते तो हम मान लेती कि हार गई बड़े हमरा के। कहलस कि एकर जवाब हमरा लगे नहीं खे। कहली द्रौपदी कि चलियो दरबार में, जौना दरबार में 450 बरस के पुरनिया विषम पितामह जेकर इच्छा मिटऊ, जौना सभा में गुरु द्रोणाचार्य जेकर 400 बरस कर दो आई, जौना सभा में विदुर चाचा, जौना सभा में कुलगुरु कृपाचार्य। इस सवाल के इतने जवाब मांग के लिया दे कि धर्मराज जब युधिष्ठिर अपना के हार गईले तो हमारा के हारे के अधिकारी कहाँ रह गईले? ए भैया चल दलस विकर्ण गई दुर्योधन के लगे पूछा जे का भइला? कलस विकर्ण की द्रौपदी सवाल के जवाब मांगली हा आकि जब धर्मराज अपना के हार गई रे तो द्रौपदी के हारे के अधिकारी कहाँ रह गई? सुनते बतिया विकर्ण के यहाँ कैलस दुलाल, आ तुरंत बोलौलस दुशासन के हुकुम सुनौलस देखी तत्काल। तुरंते अपने भाई दुशासन के बोलौलस आ कहलस कि भाई चल जा महल में। अरे हमार भैया अमान हमरो कहनवा, हमार भैया मन हमरो कहनवा। सच सच कहतानी मन मोर बचनवा, सच सच कहतानी मन मोर बचनवा। अरे पति के लिए आव सभा दरमियानवा, हमार भैया मान हमरो बचनवा। हमार भैया मन हमरो बचनवा। चले दुशासन आयो सुमानी, आयो द्रुपद सुता जहरानी। चल दल दुशासन गई, जाके चिल्लाई द्रौपदी कहाँ बारू? जल्दी आवो, राज दरबार में चले के बा। द्रौपदी कोठा पर रहली, विकर्ण के जब बोली सुनली उतर के अली, कहली कि देवर जी अरे हमरा सहदेवी सरुआ बानी, नाता में हमारे हुआ देवर लगे। एगो हमरा सवाल के जवाब पहले बता दी कि धर्मराज जब पहले अपना के हार गईले, रउआ लोग के दास हो गईले, तो हमरा के हारे के अधिकारी कहाँ रह गईले? कलश दुशासन की द्रौपदी हम तार कोई सुने के नहीं चाहत हो बे, संग ही दरबार में चले के बाद ना चलबू धरब झूठा। द्रौपदी बुझ गई कि नीच पापी, कहली कि यह मेरा औरत के जो धर्म होला वो धर्म में हम व्याकुल बानी, ये मेरा दरबार में जाए ला नहीं खी। पापी दुष्का बुझता कि धर्म का हो कर्म का हो। ए भैया धरेला अरे झपटी के रे पपिया, अरे सड़िया के को
के को धरेला झपटी के रे पपिया झर झर बहतावे लोर झर झर बहतावे लोर धरेला झपटी के रे पपिया कितने सुनावेली सुने नहीं बात के बोलला पर दुष्ट उठावे लात थर कांपत बाट तोर पति के गोड़ थर थर कांपत बाट तोर पति के गोड़ धरेला झपटी के रे पपिया सड़िया कितनो सुनावे नहीं सुने नहीं बात के दुष्ट आदमी के लगे हुआ अपन विनती करब नु तो और विनती ना सुनी काहे कि ओकर दुष्ट स्वभाव बा भैया समुंदर में इतना पानी बाकी चाहिए तो पूरा संसार के डुबा दी लेकिन ओकर पानी केहू ना पिएला काहे खारा होला आईनार हेती चुकी होला लेकिन संसार ओकर पानी पी के जिएला काहे ओकर पानी मीठ होला इहे दुष्ट में असर्जन में अंतर बा दुष्ट आदमी कब बोली तो दुष्टैया बोली इरुआ जानी काहे कि कविता याद पड़ल गंगा में कूद के साबुन से धोई कहियो सियार पवित्र न होई कितनो खिया के मोटवा देबा गाटा कितनो खिया के मोटवा देबा गाटा आज उठवे निहारी पियोर पतल चाटा काहे को ओकरा पतल चाटे के आदत बा कब हुकर शिकायत कब हुकर है कितनो खिया के मोटवा देबा गाटा जुठवे निहारी पियोर पतल चाटा मुंह ऊपर क के अधीरतिया के रोई मुंह ऊपर क के अधीरतिया के रोई आ कहियो सियार पवित्र न होई सुअर के दूध देबो घइला के घइला सुअर के दूध देबो घइला के घइला आ तब उ मोरी में के खोजत फिरी महिला काहे कि ओकर उहे कल्चर बा उहे ओकर स्वभाव बा सुअर के दूध देबो घइला के घइला तब मोरी में के खोजत फिरी महिला मोरी में ढुक के खोराक अपन टोई काहे कि वो ओकर खोजो बा मोरी में ढुक के खोराक अपन टोई या कहियो सियार पवित्र न होई भैया जौना के जो स्वभाव बा काहे कि हर जाति में पावल जाला ऊंच कोट के नीच हर जाति में पावल जाला ऊंच कोट के नीच का कहले बनी कि खानदानी कुली एक गो लोग होला अब देखी का होता भैया कितनो सुनावे नहीं सुने नहीं बात के बोलना पर दुष्ट उठावेला लाद के पागल बना के वैसे सभा में ले आवेला पांडव लोग के सिर के सभा में झुकावेला केहू कितनो मोने करे त नहीं सुनना पावेला हाकिम जादव सभा में गाना में सुनावेला बीच सभा में ले आकर द्रौपदी के खाल का धलास सबे देखे लगले धर्मराज के नारी के अखिया पसारी के केहू आंसू नैन गिरावे केहू सिर नीचा हुरावे केहू बैठल बाटे आठू अगवा मारी के धर्मराज के नारी के द्रौपदी चारों ओर नजर दौड़ौली देखली कि हमरा से श्रेष्ठ ये सभा में सब लोग बैठल बा भीष्म पितामह दादाजी जेकरा राजा संतनु के वरदान इच्छा मृत्यु जब तक चहले तब तक के धरातल पर जियले भैया बार सैया पर जब गिरले सूरज भगवान दक्षिणाए रहे तब प्राण ना त्यागले मन में प्रतिज्ञा करे रहे कि जरे हस्तिनापुर के गद्दी पर कहू बैठी ना तले हम अपन प्राण ना त्यागे 58 दिन ने बार सैया पर
सुतले रह गईले। से सभा में बैठल बा विदुर चाचा, संतों के सभा में, कुल गुरु कृपाचार्य सभा में, गुरु गुरुआचार्य के सभा में चार लोग नजर दौड़ौली। कली की एगो हमरा सवाल के जवाब इस सभा से मिल जाओ कि जब धर्मराज अपना के हार गईले, कौरव लोग के दास हो गईले, तो हमरा के हारे के अधिकारी कहाँ रह गईले? सभा में गुम सुम हो गई, केहू केहू से नहीं खेल। 1 घंटा के बाद भीष्म पितामह कहले कि द्रौपदी, जौन इस सभा में तू सवाल कइले बारू, ये सवाल के जवाब ये सभा से तहिया तारा कहियो न मिली। ई बात जब भीष्म पितामह कहले, द्रौपदी चारू ओर नजर दौड़ौली, दादाजी की ओर तकली, गुरु द्रोणाचार्य की ओर तकली, ए भैया पांचों भाई अपना पांडवों लोग की ओर तकली। जब केहू कुछ ना बोलल, तब द्रौपदी के मन उदास हो गई। रोवे लगली, का कहली? हो आरे पहिला भरोसा 5 भैया के से होया पछू उठले राम। आरे जर गईल कर्म हमारा, जर गईल कर्म हमारा, भाग हमर फूटले। करम हमारा, जर गईल करम हमारा, भाग हमर फूटले। नीचे झू कलैरा, गुरु जी के ज्ञान माथा नीचे झू कलैरा। सभवा में ये ब्रिजनाथ, सभवा में ये ब्रिजनाथ, इज्जत हमर बासीनुएरा। सभवा में यही है ब्रिजनाथ, इज्जत हमर बा
छिनिए